ना। अबे, का करत हस भाई ते ह? ए, का करत हस भाई? ये टेंट वाले हरे। अरे, एती दीदी बना, बिचारी ला अकेला छोड़ दे, पूड़ी बनाए बर, देख सकथो, है ना। तो एती डेकोरेशन करत हे छोटी ह, देख सकथो। एती पापा भी आए, पापा बैठे हेवे। अउ एदे गुनगुन, सब झन बैठे हे संगवारी हो पूरा। मेकअप वाली आए हे, देखो। Makeup artist. Boy lover, boy lover. संगवारी हो, तो फाइनली मैं रेडी हो चुकी हूँ, देख सकते हो आप मन। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है एक बार फिर से मोर यूट्यूब चैनल पूजा साहू ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, आशा करता हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो, मैं भी एकदम बढ़िया हूँ। और आज दिन के शुरुआत हो चुके है संगवारी हो, और सुबह से मौसम बहुत ज़्यादा ही ख़राब है और मैं अभी नहा के आया हूँ आज लेट से। और एती देख सकते हो, सबसे पहले आप मन दर्शन कर लो मोर भगवान जी के, मोर प्यारा से लड्डू गोपाल के, है ना। तो मोर पूजा पाठ फाइनली कंप्लीट हो चुके हैं। और थंबनेल देख के तो आप सब ह समझ ही गए हो कि आज का हरे, कौन से फंक्शन है हमारे यहाँ छोटे से, है ना। आप मन थंबनेल देख के समझ गए हो या फिर मोर मेहंदी देख के पिछला ब्लॉग में भी देखे हो। तो संगवारी हो, मोर मेहंदी कलर कैसे आहे देखो, कमेंट करके बताहू आप मन ह। और अभी कुछ तैयारी नहीं होए, सिर्फ नहा के आए हो, पूजा करे हो संगवारी हो एती। भाई ह कल से आगे संगवारी हो डेकोरेशन करे बर, देख सकथो, है ना। और हियांश बेटू भी नहा डाले हो, मोर पति देव बेचारा नहीं नहाए थे, कहाँ जाता है? ये तो शादी के एल्बम आ गई। हाँ, मोर शादी कभी नहीं बन सके। ठीक है संगवारी हो, मोर शादी का अभी तक एल्बम नहीं बने है। और एती पति देव जात है अपन कस्टमर के एल्बम छोड़े बर, एकदम चिल्लावत ओकर कस्टमर है। मोर बेटा जी, हेलो बोलो संगवारी लोग को। आज क्या है बेटा हमारे घर? आज बेबी शावर है संगवारी और बर्थडे भी है संगवारी और दोनों। किसका बर्थडे है? आज। हाँ। पापा का है। और बेबी शावर किसका है आज? आज मेरा है। बेबी शावर मेरा है मम्मा, और आपका बर्थडे मेरा बेबी शावर। अच्छा, तो संगवारी हो सुन डले हो ना आप मन, हियांश के बेबी शावर है और मोर बर्थडे है, है ना। तो एती सुमित भाई जोरों शोरों से एकदम तैयारी में लगे संगवारी हो, मस्त जबरदस्त तैयारी होने वाला है अभी। तो लास्ट तक बने रहू आप मन ह ब्लॉग वीडियो में, मिलथन आप मन से थोड़ा देर के बाद। कुछ कुछ काम है और कर लेथन संगवारी हो ओकर बाद। और संगवारी हो, अभी देख सकते हो अभी मैं का का बनाने वाला हूँ। घर पे अभी कोई नहीं आए, कोई नहीं आए मतलब कोई नहीं आए, मैं अकेला हूँ। और एती देख सकते हो अभी दूध गरम करत हूँ संगवारी हो मैं ह। ये दूध ला मैं इतना देर से ऐसे तैसे 1 घंटा हो गए रखे हूँ, काबर कि एमे बनने वाला है खीर। और ये दूध हरे गाय के, जेन हमन हियांश और मैं पीथन। तो संगवारी हो, एती आलू उबाले हूँ और आलू भी एकदम मस्त उबल के तैयार हो चुके हैं। और चना भी उबाल के तैयार हो चुके हैं। दोनों कुकर में रख दे रहे हूँ ताकि जल्दी से हो जाए करके। तो आज बनने वाला है हमारे यहाँ चना आलू की सब्जी, बूंदी कढ़ी, खीर, पूड़ी, है ना। तो यही सब तो बनथे संगवारी हो, कॉमन हरे। तो यही सब मैं बनाने वाला हूँ अभी। और दीदी आही, मोर जेठानी अभी बनाने लगही और एक दो झन लोग बोले हूँ अभी मन ह। तो चलो आप मन ह बने रहो, आगे मिलथन आप मन से थोड़ा देर के बाद। तो फाइनली मेहमान मन आ चुके हैं, देख सकते हो, है ना। ये देखो दीदी आए हैं, दीदी कुछ बोलबे? जय जोहार बोल। आए संगवारी हो, आए मोर जेठ हरे बैठे, जेठ जी बैठे हैं संगवारी हो यहाँ पे। और ये दीदी बैठे, रानी दीदी, रानी दीदी बोलो, जय जोहार कुछ बोल ना हो, है ना। अबे का करत हस भाई ते ह? ए, काय करत हस भाई? ये टेंट वाले हरे। काय करत हस ते ह? हाय, कैसन शर्माते हो, आधे कैसन लाल हो गए। हाँ, और फिर रेजा ल देख सकते हो संगवारी हो, रेजा कुली वाले काम करत हे। और मौसम ला देखो आप मन ह, आज के दिन भी इतना खराब है, कंझट लग गई, किचिर किचिर, है ना। और एती डेकोरेशन के तैयारी चलत हे, देख सकते हो। एती दीदी बैठे चुपचाप। कत्तिक देरी में आत हस ते हैं? तोरा तो तैयार हो गया, 9, 9:30 बजे मोर फोन लगाए रहिस, छोड़ो का, छोड़ो का, ठीक है। तो चलो, पहली तो चाय वाय पिलाथन ए मन ला, है ना, ओकर बाद अच्छा से काम करवाबो। तो चाय बना के लात हूँ संगवारी हो, बने रहो आप मन ब्लॉग वीडियो में। ओकर बाद आप मन से मिलथन हमन ह। ये भैया मन बर चाय, एकदम मस्त चाय बनात हूँ। और ये आलू कम पड़ गए संगवारी हो, तो वो आलू उबालत हूँ। ये दूध अभी तक पकते हवे, अभी हो गए बंद करे के पारी आगे, बंद कर देत हूँ। चलो संगवारी हो, तो तैयारी देखो, बूंदी कढ़ी बर मैं काटे हूँ मिर्ची वगैरह, चना वना भी उबल चुके हैं। तो मिलथन आप मन से। अभी बजत हे सुबह के 11 संगवारी हो, अउ अभी डेकोरेशन चलत हे। यहाँ पे होने वाला है बेबी शावर। अभी इतना ही डेकोरेशन हो है। हाँ, देखो ये सोफा, अउ ये डहन चलत हे बलून के तैयारी। ये देख, ये पूर्वी दीदी, सुमित भैया, पूर्वांश, क्या कर रहे हो? क्या चीज चल रहे हैं यहाँ? ये देखो बलून, ये वाला कलर के बलून के डेकोरेशन होही। कढ़ी सब्जी। ते हाँ जी, ते का करत हे? बड़े काम मतलब समझे ना? मसाला पीसे वाला। का का स्पेशल बनात हस आज? का का स्पेशल बनात हस? मैं कुछ बनात नहीं हूँ, मैं तैयारी बस करत हूँ संगवारी हो। अभी का है? ये हरे आलू चना बनने वाला है, छोले, ओकर तैयारी करत हूँ, मतलब मसाला पीसना है। और ये मन छील के दे थे दीदी मन हा, और दीदी हा बनात हे। तो आज कैसे लगा बेबी, आज कैसे लगा बेबी शावर के प्रोग्राम से? अरे वो एती दीदी बना, बिचारी ला अकेला छोड़ दे, पूड़ी बनाए बर देख सकथो। अउ पूड़ी बन के तैयार हो गए हे, एती चना आलू के सब्जी। अउ हमर दीदी हा, बड़े दीदी एती मांजत हे बर्तन। कैसे हो? पानी अच्छा हो गया, छोड़ दे नहीं कि बर्तन मांजत हे संगवारी हो दीदी हा। तो चलो आगे आप मन ला दिखाथन अउ का का चलत तेला। अउ एती माँ मन आगे हे दे। अउ इलायची डाले हस का? एती खीर बनत हे तेकर बर। ये देखो तैयारी हो चुके हे। फोटोग्राफर है ना, तो चलो आप मन ला दिखाते हैं। ये दे हमर चुटकी बेटी क्या कर रही है। संगवारी हो, एकदम ज़्यादा टाइम हो चुके हे। अब ये दे किरण आ हे अउ लेटे हे आराम से, काम वाम कुछ नहीं करत हे। अउ ये मोर बड़ी माँ हरे संगवारी हो, जय जोहार बोलो। मोर माँ के बड़े बहन हरे, ये है ना, वो बाकी मैं ला हुआ दिखात हूँ। डेकोरेशन हो रहा है इधर। ये देखो ममता भी आ गई है। अब ये दे छोटे संगवारी, ए हेलो बोल, ओए। है ना, तो एती डेकोरेशन करत हे छोटी है, देख सकथो। एती पापा भी आए, पापा बैठे हेवे। अउ एदे गुनगुन, सब झन बैठे हे संगवारी हो, पूरा अस्त व्यस्त हेवे रूम हा। है ना, तो संगवारी हो देखो डेकोरेशन अभी नहीं हो है, अभी कंप्लीट कम टाइम है। तो चलो मैं भी जल्दी से रेडी हो जाता हूँ, सब चीज़ तो बन चुके, चावल बस बचे हैं ना, सब कोई आ गए। और संगवारी हो, आप मन सोचत हो कि सेकंड में कैसे मतलब बेबी शावर करत करके, तो मोर फर्स्ट वाले नेग हो चुके, ओमे सब झन आ रही, जितना भी मोर पापा फैमिली, माँ फैमिली में सब कोई आ रही से, लेकिन अभी ज़्यादा झन नहीं पूछे हैं। मतलब ऐसे है ना कि मोर पहला बच्चा है, दूसरा के लिए भी उतना ही प्यार है माँ बाप ला, ओकर वजह से मम्मी पापा मन आबो करके प्लानिंग कर रही, तेकर वजह से ज़्यादा झन नहीं पूछा। मोर माँ, मोर पापा, ओकर बहन, मोर माँ के बहन बस आ है, ज़्यादा झन कोई नहीं है, बाकी यही कुछ फ्रेंड मन आही मोर। तो चलो आप मन हा बने रहो, अच्छा लगी तो लाइक कमेंट सब्सक्राइब करू भाई। मिलता थोड़ा देर के बाद, रेडी होए के बाद में। हाँ। तो फाइनली चाची के मेकअप स्टार्ट हो गए है, देख सकते हो आप मन। ये मेकअप वाली आए है, देखो। Makeup artist. तो संगवारी हो, मेकअप स्टार्ट हो चुके हैं अभी, है ना, और फंक्शन स्टार्ट होने थोड़ा टाइम है, तो फुल मेकअप जब हो जाए कंप्लीट, ओकर बाद आप मन से मिलते हैं ना, आप मन बने रहो आगे और मस्त एंजॉय करो, आप मन भी एंजॉय करो। कितना मेकअप करवाओगे रे? कितना मेकअप करवा रही? कभी कभार भी देख सकते हो संगवारी हो, भयानक मेकअप करे। 5 साल बाद होत मेकअप। यहाँ से छट्ठी फोड़ ये दे हमर भांची है, मेकअप आर्टिस्ट है। कांटेक्ट करना होई तो नीचे लिंक में नंबर दे देबो। संगवारी हो, कैसे लगत है कमेंट करके बताओ। रेडी होए बाद। अच्छा है, अभी तो लाल होगा। ग्रीन चूड़ी, ग्रीन ड्रेस। देख सकते हो संगवारी हो, अपन बुई मन साथ कितना मस्ती करत। बुई लवर, बुई लवर। संगवारी हो, तो फाइनली मैं रेडी हो चुकी हूँ, देख सकते हो आप मन। तो कोई व्लॉगिंग करने वाला नहीं, मोला ही करे पड़त हे, है ना। तो चलो आप मन बने रहो, एती का चलत हे दिखात हूँ। क्या कर रहे हो? अब इधर डेकोरेशन भी कंप्लीट हो गए, सब झन सगा सोदर मन आ गए संगवारी हो। देख सकते हो मोर माँ बैठे हवे, देख मोर पति देव एकदम गुस्सा में बिलवा है। और ये देखो, कमेंट करके बताओ आप मन, है ना? ये देख।